लेकिन सरीसृप वाला जगह में एती हे सांप, एमे हे अजगर। ओ अंधेला के वजह से कुछ दिखत नहीं है, बाकी ये तो पाइथन लिखाय हे, वो देखा, दिखत हे, देखा दीवाल में तको हे, वहाँ दे कामे कामे चघे भाई। चलो आगे देखथन। अब ये है हमर, अरे वो दे ना, वो कांटा वाला बंदा है, क्या बोलते हैं? अच्छा, क्या यहाँ छुपा बैठा है। यहाँ छुपा बैठा है, वो कांटा मारता है ना, वो सील, क्या नाम है इसका? कुछ तो नाम है, याद नहीं आता मोला नाम है। टीमा, रीमा। हाका। हाँ, हाँ? हाका। एक ऐसी डायन का नाम है हाका। एती बर है बहुत सारा कछुआ, देख सकते हो, टर्टल। ये तो हमारे घर में है, बोल दो। करिया वाला खरगोश, अउ गुलाबी वाला खरगोश, अउ सादा वाला खरगोश, ये 24 नंबर कहे गए। अभी अलग-अलग खरगोश, ये मन 10,000 का माल है। ये बनी है, देखो, ये ना डिफरेंस होता है, पता है? चलो, चलो, आगे बढ़ो। अरे, कबूतर तो कबूतर, जा, जा, जा। संदेश ला, ला। आजाद कर देना था यार। आजाद करो, आजाद करो, आजाद परिंदे घर आजा, नादान परिंदे घर आजा। कैसे ठग रहे हैं, पर कबूतर वो, ये है चील। चील की काइट। निगाह। चील की निगाह है मेरी। खरगोश बोल के क्या रख दिया इसमें? ये तो उल्लू है, ये तो उल्लू है, खरगोश बोल के, ये चील। तो यहाँ है खरगोश। खरगोश क्या? ये तो चील है। कहाँ है? ये देखो, ये है चील की निगाह। क्या कर रहे हैं यहाँ? जू, क्या? जू है बोल के हमको कहीं घर का पक्षी दिखा दिए हैं। एती है बाज। बाज कहाँ है भाई? बाज ऊपर में। बाज वहाँ दे, एक के ठोके। अंदर कबूतर भी है। कबूतर भी। क्या क्या देखना है? रैबिट, रैबिट कहाँ है भाई? रैबिट तो है ही नहीं, पूरा खाली है, पूरा खाली है। गाइस, नांग। नांग कहाँ है? नांग, ये तो नांग कहाँ है? है कहाँ नांग? नांग देवता कहाँ हो? नांग देवता लगथे कहीं नहीं है। अउ एती बर हे, ये हे, ये हरे स्टार्क, टोनी स्टार्क है भाई। हाँ, मेरे को डिस्टर्ब नहीं करने का बाबा। ये डोकरा हो गए लगथे। अरे बुड्ढा हो गया भाई। बुड्ढा तेरा बाप। ये टर्की। अबे मुर्गी देख। मुर्गी का बच्चा, ये टर्की है। मुर्गी नहीं, मुर्गी है, मुर्गी। ठरकी नहीं, मोर मतलब टर्की। अरे बतख को भी दिखाने की चीज है भाई। बतख भी दिखाने की चीज है। गाँव में देखते रहते हैं डेली। इसी का पूरा 20 रुपये लिया। इसी का पैसा। ये है बतख, जे तो हमारे गाँव में रहिथे पूरा। 24 घंटा देखते 24 घंटा देखते रहते हैं। मोर। राइट भाई साहब। पंख, पंख। पंख जरा फैलाओ ना, हमको भी दिखलाओ ना। मजनू जलता है मुझसे, मजनू जलता है। डायलॉग मार नहीं सकता, नहीं तो बहुत, बहुत, बहुत कुछ कर सकते थे। यहाँ तुमला सस्ता मुर्गी दिखाई मिली, देख सकता हो। हेलो मुर्गी, ये पूरा बॉयलर है लगता है। ये तो भैया, नहीं, नहीं, ये गलत शब्द नहीं कहा, कारण कि जीव हत्या पाप है। 150 में मस्त कटिंग करके मार, मसाला डाल के थोड़ा। कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का ये, अश्लील है ये लौंडा। देखो, ये है बंदर। ए, बंदर भी था, हम लोग डेली देख रहे हैं। हेलो बिडू, सारा बेटा ज्यादा चीप चाप मत कर, नहीं फिर कुला खा जावत हे। हाँ, काला काला खा जावत हे भाई। क्या देख रहा है? कुछ खाए? ये देखो, ये गोरा बंदर। ए, ए, मेरे को। ये गोरा बंदर। अरे, ये लोग तो देख रहे हैं, वो दो ठो देख तो यार बेचारे। क्या ही प्यार, प्यार मुझे जताओ ना। देख तो, देख तो। देखो ना, देखो ना। ये प्यार मेरा जताओ ना। उधर देखो गाइस, थोड़ा सा प्यार भी हो रहा है। ओहो हो। ये मेरे को, मेरे को डरा। अरे इधर भी बंदर सोया मुन्ना। ये गोरा बंदर। हेलो गोरा बंदर। ये काय है? अरे इनको कुछ नहीं है, ये मंकी। ये और मंकी। एक और बंदर कहाँ है? वहाँ दे। ए, ए, उमेश। हाँ, बोल ना, बोल ना। ये ध्यान से सुन रहा है क्या? I love you. I love you. यहाँ से हमर जो है पूरा मैत्री बाग के जू है, जू, हालांकि जू बस पार्क खतम होइस अभी, और साथ ही साथ हमर चार्जिंग खतम। ये जू वाला पार्क खतम होगे, बाकी तुमन ला बाकी मैत्री बाग ला दिखाथंव मैं। चलो, अभी तो भैया एती बर जो है म्यूजिकल पार्क है, म्यूजिकल फाउंडेशन है, और साथ ही साथ जो है अलग-अलग प्रकार से हैं, अलग-अलग नौका विहार भी चालू होने वाला है। एती नौका विहार चालू होगे, मैत्री बाग नौका विहार। चलो देखथन अभी यहाँ पे। कौन भैया ला? चल तो देखबो का। हमर भैया एक सबसे बड़े दुख वाला चीज होगे, तीन-तीन ठे बैटरी है मोर कैमरा के, फिर तीनों में चार्जिंग नहीं है, और प्लस मोर फोन में भी 4% चार्ज है। पता नहीं बाकी वीडियो बनही कि नहीं। हमन ला घर वापस भी जाना है, पता नहीं का काम है। वापस चलथन संगवारी हो, काबर कि हमन ला जल्दी जाना हे। और ये तरफ ये सब गार्डन मन मतलब भारी बेहतरीन लगत है, पूरा बॉटनिकल गार्डन देख सकते हो आप मन ह, काफ़ी बेहतरीन बॉटनिकल गार्डन है। हमर कुलदीप भैया अभी कचरा बना रहे, और पेड़ मन के आनी बानी प्रकार के कहीं कुछ बनाए हैं, भारी मस्तरीन लगत है। ये है का लिखाय जी, सुनकेन लॉन, जो भी है लॉन बने हैं, अच्छा, यही नंबर लगत मोला यहाँ। तो ये है पूरा गार्डन वगैरह के, पूरा गार्डन वगैरह खैर आप मन सब जगह दिखत हो, ये ज़्यादा दिखाए के जरूरत भी नहीं पड़े। देख सकते हो अभी पूरा कार्यक्रम एती फैमिली मन भी पूरा बैठे हैं। और अभी तुमन ला यहाँ के एक मेन चीज़ मैं दिखाहूँ, जो है वॉच टावर, जहाँ से मतलब पूरा जो है पूरा नज़ारा दिखथे यहाँ के। तो वहीं चलथन हमन ह। ए हरे उल्ला भाजी, जरा घर लेके हमन ह सब्जी बना सकथन, काबर के सब्जी बहुत महंगा है। अउ अपन फैमिली के साथ आओ या हे अपन मयारू के साथ आओ, बाकी आओ जाओ, अउ झाँव झाँव खेलो, ठीक है। अउ फोटो भैया तो मैं अपन लास्ट में दिखाहूँ, बाकी कतना सुघर नज़ारा कुलदीप भैया देख सकथव। अभी कुलदीप भैया के फोन में करत हन, मोर फोन के, मोरो फोन डेड होगे। अब पता नहीं कतका बजे जाबो, तो काबर कि हमला 4 बजे हमर मैच है, अउ करीब करीब 10 करोड़ रुपया का लागत है। आने एक चीज अउ, एक के चीज, वो दे वॉच टावर। अभी हमन चलथन वॉच टावर तरफ, तो हम शॉर्टकट यहीं से घुसबो। चलो, ये पूरा नज़ारा यहाँ के, ये यहाँ से हमन आहन एती गार्डन, ओती बर हे जू। अब एक तरफ हे पूरा फैमिली और पार्क, जेती झूलना झूलना, घसल पट्टी, यही घसल पट्टी मोर पैंट चिरा रिहिस हे। कोनो झन बताबे कुलदीप भाई। एती बर पूरा फैमिली मन के पार्टी चलथे। अब वो तरफ हे भैया पूरा एती मस्त फोटो आही कि कहाथे। बाकी चलो कुलदीप भैया फोटो लेथन एक आठो। और साइड आगेन, लेकिन देखे मात के शायद यह बंद है। यहाँ में तुमन ला मतलब पूरा नज़ारा दिखा के प्लान रहिस मोर, लेकिन ये शायद बंद है, सुने माथे। नज़दीक से जाके देखथन कि चालू है कि सही में बंद है कि इसने मजाक करत है हमर मन से। वही में ले खिंचाबे। ए भैया, फोटो खिंचाए बर आए लगथे। हमर वॉच टावर बंद है, बाकी तुमन नज़ारा देखो मस्त। नहीं, नहीं। ये हरे हमर पंडवानी में जो वाद्य यंत्र यूज होथे, वो तंबूरा। तंबूरा छत्तीसगढ़ का लोक तारा वाद्य यंत्र है, जिसकी लंबाई 200 फीट, ऊंचाई 21 फीट और गोलाई 18 फीट। इसको बनाने में 100 टन लोहा लगा है तथा 2 वर्ष 3 माह का पूर्ण हुआ है। ठीक है, देख सकते हो आप मन, ये पूरा बने है। एला बाजथे भी कि नहीं पता नहीं। बाकी हमर कुलदीप भैया पोज दे दे। अउ आगे जा, अउ आगे जा। ये तरफ है पूरा खेले के, मतलब लइका मन के खेले के अउ पारिवारिक खेले के पूरा जगह है। बाकी यही रिहिस हे, जो भी रिहिस हे। बाकी अब अंदर ही आबो हमन आप मन के पास, काबर कि अभी टाइम नहीं, हमन ला जल्दी जाना है, तेकर वजह से। साथ ही साथ तुमन ला एक चीज अउ दिखाता हूँ, ये देख सकता हो, ये भी काम करे बर आथे यहाँ, अउ गार्डन मन ला पूरा बदनाम कर दे। अब ये भी कुछ कुछ करत रहिस हे, हमन तो गलत नहीं दिखा सकन। बाकी अपन ओ देख झुन्ना में, लुका ले तोर चेहरा। ये मन नहीं, ये मन सिंगल सिंगल है, हमन सिंगल सिंगल है, त कुछ काम जम जही लागथे। ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay. चलो चलथन, बातचीत करके देखथन। कुलदीप भैया, हमर फोटो शूट होके घर जाबो। हमर ये तो बंद है। चलो घर चलथन फिर। What a view यार, व्यू देखत हो संगवारी हो तुमन ह, भारी जबरदस्त हे। त हमर न्यूज रिपोर्टर, ये हमर न्यूज रिपोर्टर हे। अउ यहाँ के व्यू। अरे लेके दे रहेंव मैं तोला कोसा के साड़ी, खिनवा बाली सोन के अउ इंटरेस्टिंग चीज दिखिस हे। यहाँ फोटो के लिए हमन ला जबरदस्त फोटो आही। अउ ये तरफ पूरा गार्डन के नज़ारा ही है, अलग-अलग देख सकते हो, पूरा गार्डन ए तरफ है। कम जा चक्का में पोज देने, ठीक है। हाँ, ऊपर, हाँ ऊपर, ठीक है ना। अउ एती अउ कहीं चलत। Here I come. हम लोगों का मम्मी पापा जानते हैं, जो करना है कर लो, पुलिस के पास भेजना। अउ एती अउ कहीं चलत देख सकत हो। अब चलथन बाहर के रद्दा के ओर, फिर मिलबो हमर नवा वीडियो में। बाकी ये अच्छा, मतलब लकड़ी पे नाम लिखा जाता है। भाई, मिस्टेक। अब अभी मौसम तो भाई खाटी खाटी बनात भैया, देख सकत हो, हमन ला जल्दी निकले लगही। चलथन, हमर गाड़ी पार्किंग वो तरफ है। मिलबो आप मन ला नवा वीडियो में, नवा। बाय बाय गाइस, सब्सक्राइब, सब्सक्राइब, क्या बोलते हैं यार? सब्सक्राइब बिल्कुल करके जाएं, नहीं मतलब सब्सक्राइब बिल्कुल करके जाहू। ये चलते हैं। वापस जाथन भिलाई से, अउ मौसम ला देखा संगवारी हो, कई जबरदस्त है। वो हर एक ठो झील, का नाम है पता नहीं मोला, बाकी झील के नज़ारा देखो भाई, आँखी से जितना जबरदस्त लागत ना, ना तो भैया आराम से रहा नोनी हो, आराम से रहो, आराम से। इधर छीटा भी आथे। एमे शॉर्ट कट। ए भांचा, कैसे हो गे भांचा? ज्यादा गिरत भांचा। मैं तोरो बोला था, पानी आ रहा रस्ता। कितना बज रहे हैं? के बज गए सियान? तो संगवारी हो, हमर पानी है, हमन ला डरा के भागत है। रुक, मैं आता हूँ। ये दे, देख, यहाँ पे पानी गिरत है, हमन एकर हन, ये देख, ये देख, ये देखा, देखो दाना दाना जो टपकत तेला देखो, ध्यान से देखो, भारी खतरनाक। अउ वहाँ दूर भाग के लगथे, जल्दी पीछा करबो हमन ओकर। रुक, पकड़ के रखने वाला, रायपुर भेजना है। और स्लो, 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 भाई, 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 पहुँचाना नहीं चाहिए। ये क्या है? ये क्या है? हमारे पीछे पीछे, ये बंद करो।